भगवान ला आराधना करे लगे, मालिक, ये का दुख ला मोला धरा दे। दुनिया में 9 महीना में गर्भवती हो जथे, अउ पुत्र आ जथे 10 महीना, ये तो 11 साल 11 महीना बीत गे। व्यास नारायण ने याचना करे लगे, मालिक, ये का दुख ला धरा दे। हाँ, मोर पत्नी के प्राण निकल जही। कहिनी, व्यास नारायण देखिस तब कइसे, ये त्रिशूल टरत नहीं हे, न लइका पैदा आत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब तक ये त्रिशूल नी टरही, तब तक वो जीवात्मा बाहर नी आय ददा। तब मोर कहे ले नी टरे, तब कइसे? शंकर जी कर जाना पड़ही। तब तो व्यास नारायण भगवान शिव दरबार पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। कथे, "आव, आव, व्यास नारायण, आव।" व्यास नारायण कोन हे? शिव जी के चेला, मइनसे मन के गुरु व्यास नारायण। चाहे कोई गुरु बनाव, हाँ, वो गुरु व्यास नारायण के नाम से ही प्रणाम करना। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब व्यास नारायण ओकर चेला हे। हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास नारायण, का दुख ल धरा दे महाराज?" वो त्रिशूल टरत नहीं हे, न वो लइका पैदा आत नहीं हे। 11 साल 11 महीना बीत गे, ये का दुख ल धरा दे? प्रेम से बोल शीतला मैया की जय। व्यास नारायण कथे, "अरे, ऐ नी।" शिव जी कहे लगे, "ले ले, वो त्रिशूल ल भला बला देथंव।" वो त्रिशूल आवाज लगाए लग गे भोलेनाथ महाराज, "पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना, तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना, तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना।" आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पिनाक त्रिशूल आवाज लगाइस त तो 11 साल 11 महीना ड्यूटी दे हे। वापस आए लग गे गा। अइस अउ शिव जी कर कहाथे, भोलेनाथ, काबर बला ले गा? बिना मर्डर करे नइ आते हंव कहाथे। शिव जी कथे, अउ गारी खवाबे साधु कर, तोर असन 50 ठन त्रिशूल जाही, ते ओ जीव कहीं नइ कर सके। काबर? ओ तो अमर कथा हो सुन डारे हे, अउ अमर हो गे ते मर सकथे, त काबर शिव जी भेजे त्रिशूल ला? मिट्ठू योनि म दुनिया के उद्धार नइ कर सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू के बात ला कोन मानही? तब बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सब तन में उत्तम तन मानव तन ल बताए गे हे। एकरे सेती मानव तन धारण करवाए बर शिव जी पिनाक त्रिशूल ल भेजे रहिस। अमर हो गे ते जीव मर सकथे कइसे? त शिव जी कर कइसे ज्ञान नइ रिहिस होही? रिहिस हे, लेकिन लीला करे बर, हे नी? हाँ। अरनी माता गर्भ म पहुंचाए बर ओ त्रिशूल ल भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त्रिशूल कथे, हम का जानन महाराज, हम मर्डरेच करबो कहाथन। कथे, तोर असन 50 ठन शक्ति जाही, ते ओ जीव आत्मा के मर्डर नइ कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले अब व्यास नारायण, जा अब पैदा आ जाही, जा, मोर आशीर्वाद। कइसे? आशीर्वाद दे के तान आ गे व्यास नारायण का। 11 साल 11 महीना बीत गे हे, 1 महीना हो गे पूरा, पूरा 12 महीना। हे नी, 12 साल के लइका प्रसव आ सकथे? जवान लइका हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण कथे, अब कही, तब कही, काला ही 12 साल पूर गे पूरा पूरा। अरनी मैया के प्राण छूटो छूटो होथे, कइसे करां? तब व्यास नारायण डॉक्टर बलाए लगे, डॉक्टर। कहाँ के डॉक्टर? देवलोक के डॉक्टर, अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन? सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन पत्नी। कइसे? तीन झन नारी। संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले हे, हे नी? छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया, जे जीव लेगे काम करथे, सूर्य देवता के बेटा हे। यमुना, गंगा यमुना कथन ना, वो यमुना सूर्य देवता के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़वा नाम के स्त्री सूर्य देवता के, तेकर से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। हाँ, अश्वनी कुमार कबे तेके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग हे, अश्वनी अउ कुमार। ओमन देवलोक के वैद्य हे। हाँ, ओमन ल पेरा सीटा वइसे सूजी बेधे ल नी लागे। ओकर हाथे म कमाल हे अश्वनी कुमार के। छीं दी त तोर बुखार उतर गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात। अश्वनी कुमार मन ल आवाज लगाए लगे। कोन? व्यास नारायण महाराज। अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, जय हो, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। तुरंत आकर, तुरंत आकर ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे। हमला का करना हे दई, कतका जुवार बंद होती ते जाते हैं कहाथे। कही, हाँ, अभी उझारत हे वो, समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार कइसे करे रहिस। भजस नहीं हे त तोला का करना हे, आए था नहीं आए। कइसे? भजो, नी भजहूं त मैं अंगरी बताहूं, नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अश्वनी कुमार दोनों झन आगे, अउ आके कहे लगे व्यास नारायण ला, "प्रणाम महाराज।" कथे, "आओ, आओ, आओ।" कइसे याद करे हो? कथे, "देख न महाराज, 12 साल के गर्भवती हे, हे नी, अब प्रसव कइसे आही?" हाँ, अश्वनी कुमार मन कथे, "अइसने केस तो एको ठन नइ आए हे यार हमर करा।" 10 महीना, ज्यादा से ज्यादा 12 साल के गर्भवती, है नी? हाँ, ये केछुआ जार होय होही भैया कहा, अइसन नहीं। तब 12 साल के गर्भवती, सब हाल बताइस गा, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। कइसे? घोलांड म जीव पर गे भैया। वो मिट्ठू पिला हे, तेला मारे बर शिव जी पिनाक के बिच्छू ल भेज दिस। अब वो मिट्ठू ह, है नी, अरनी गर्भ म प्रवेश कर लिस, अब वो नी निकलिस ददा। उही 12 साल हो गे, आज गर्भवती हे, मोर पत्नी के प्राण ल बचा ले महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी कुमार कथे, फिकर मत करो महाराज, है नी, प्राण बाँच जाही कहिस, कमंडल ले जल निकालिन, अउ अरनी मैया के मुख में छींच दीन गा, बेहोश हो गे। हमन उल्टा करथन, कइसे? बेहोश रथे तेकर ऊपर पानी छींचथन, ओमन बेहोश करे बर पानी छींच दीन, कइसे? हाँ, बेहोश हो गे, ऑपरेशन कर दीन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन करिन तब, हाँ, 12 साल के लइका, है नी, उहाँ गर्भ म प्रवेश हे, भजन करत हे भगवान तग, है नी। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला।